जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। इस समय झारखंड में आदिवासी और कुर्मी के बीच में जोरदार टकराव देखल जाते। एक बटे कुर्मी मन अपने के आदिवासी साबित करे के लगे आंदोलन करा गए और दूसरा बटे आदिवासी मन कुर्मी मन के ई मांग के बेबुनियाद कह के टक्कर देवात हैं। आदिवासी मन के कहना है कि कुर्मी मन असलियत में आदिवासी ना लगे, उमन तो ओबीसी है कहे, इंडियो एरियन मन के डीएनए वाला जाति है कहे। कुर्मी मन आदिवासी स्टेटस के मांग करात हैं और आदिवासी मन कुर्मी मन के ई मांग के जोरदार विरोध कराते हैं। आज के वीडियो में कुर्मी मन के आदिवासी स्टेटस मांग करे के असली उद्देश्य के का है के सेकर बारे में चर्चा करो और साथ ही आदिवासी मन कुर्मी मन के आदिवासी बने के विरोध में आंदोलन करे के बारे में भी चर्चा करो। कुर्मी जाति के आदमी मन अपने के झारखंड, बंगाल, उड़ीसा में कुर्मी कहना, मगर उमन असलियत में कुर्मी ही है कहे, कुर्मी ना लगे। एक कुर्मी मन खेतियार जाति है कहे और ब्राह्मण मन के जाति प्रथा के अनुसार से ब्राह्मण मन के गुलाम है कहे, ब्राह्मण मन के द्वारा जाति प्रथा में शूद्र कहल जाएला। ब्राह्मण मन ई कुर्मी मन के अपन जमीन में खेती करवाए के लिए काम करवात रहे, रखत रहे। आज से करीब 1000 वर्ष पहले जब मुंडा राज चलत रहे, सेखन ब्राह्मण मन मुंडा राज के अंत करे के लिए ब्राह्मण मन छोटा नागपुर में जाए रहे और हुआ रहे शुरू कर ले। सेखन ब्राह्मण मन मुंडा राज के अंत करे के कोशिश में मुंडा राज के बदली में ब्राह्मण राज चलाए के कोशिश और राज बदली करे के उमन अलग अलग सोच विचार लेके जाए रहे और उमन के संगे अपने मन कुर्मी, तेली, ग्वाला, लोहार आदि जाति मन के भी ले जाए रहे। जब ब्राह्मण मन छोटा नागपुर आलाए तब उमन आर्यावर्त से यानी उत्तर प्रदेश, बिहार से सैकड़ों कुर्मी, तेली मन के संगे आनले। राजा मंदरा मुंडा के पछे उकर बालपोस बेटा फनी मुकुट राय जब राजा बनलक तब वो मुंडा राजा नहीं मगर नागवंशी राजा बनल। इकर मतलब वो मुंडा राज के बदली कर दिलक और उकर बदली में एक ब्राह्मण राज शुरू कर, जहाँ ब्राह्मण मन राज कर शुरू कर रहे। तब हजारों के संख्या में ब्राह्मण, कुर्मी, तेली, ग्वाला, लोहार आदि शूद्र मन के छोटानागपुर में आइन के बसाए दे रहे हैं। सकर पछे मुगल राज के समय में मुगल राजा छोटानागपुर के अपन कब्जा कर रहे और हुआ अपन जमींदार जागीरदार मन के रखल। वह जमींदार मन जे मन छोटानागपुर में जमींदार बनल राजा के मुगल राजा के से मन उत्तर प्रदेश, बिहार से यह कुर्मी, तेली, ग्वाला, अहिर आदि जाति मन के आइन के खेती करे के लिए रखल। छोटा नागपुर में जमींदार मन के रखल। ई जमींदार मन खेती करे के लगिन हजारों हजार कुर्मी मन के छोटा नागपुर में बसाना। ब्रिटिश काल में भी हजारों कुर्मी, तेली मन के छोटा नागपुर में बसल गया, काहे कि ब्रिटिश मन भी जमींदार प्रथा लागू कर रहे हैं और वो जमींदार मन खेती करे के लगिन कुर्मी मन के दूसर दूसर राज्य से आन रहे। वह शूद्र कुर्मी मन के वंशज है एखन के कुर्मी समुदाय, जेमन झारखंड, छत्तीसगढ़, उड़ीसा। और बंगाल में रहेन। छोटा नागपुर में अपने के कुर्मी के बदली कुर्मी कहन, ताकि उमन अपने के दूसरा कुर्मी के संगे अलग देख सकबें। छोटा नागपुर में आए के मुंडा, संथाल, हो, भूमिज मन के साथ में रह के मुंडा, संथाल, हो, भूमिज मन के नाच देख, रीति नीति आदि के देखलें और खुद के उकर नकल करे शुरू करलें। करम नाच, करम गीत, करम परब मनाए शुरू करलें, जे कि कुर्मी मन के कोनो परब ना लगे, लेकिन उमन मुंडा, संथाल, हो, खड़िया, भूमिज मन से सीख लेलें और शुरू कर लें करम नाच। लेकिन कुर्मी मन के धर्म तो बदली नहीं होला। कुर्मी मन तो हिंदुए रहलें, काहे कि हिंदू धर्म में तो कोनो नाच देख, रीति रिवाज न के, ब्राह्मण मन के करम नाच भी न के, तो कैसन उमन सीखलें, ये भी जाने के जरूरी है। कि और इकर से पता चले कि उमन असल में कुर्मी है कहें, छोटा नागपुर के कोई वंशज ना लगे। उमन ही हिंदू धर्म के मानते आवत हैं। भाषा और बोली भी उमन के अपन नखे, उमन ब्राह्मण मन के भाषा बोले। हिंदी भाषा चाहे मगही भाषा, बांग्ला भाषा मिलाए के बताएं। 200-300 साल छोटा नागपुर में रहे के कारण अपने के आदिवासी कहे शुरू कर लें, ताकि आदिवासी मन लेखे विशेष अधिकार प्राप्त कर सकবেं और उनके चांस मिले। विशेष करके राजनीतिक लाभ लगे लगे अपने के आदिवासी बने कर मांग कराते है। राजनीतिक लाभ के लगिन है उमन आदिवासी बने के ई मांग कराते हैं, ताकि उमन पूरा झारखंड के, छोटा नागपुर के अपन राजनीतिक हाथ के दामन में रख सकবেं और उकर फायदा ले सकবেं। मगर उमन कभी भी एसटी यानी आदिवासी बने नहीं सकते, काहे कि कुर्मी मन के आदिवासी मन लेखे हंटर गैदरर्स ना लगाए। आदिवासी मन मुंडा, उरांव, संथाल लेखे अपन अलग धर्म भी नखे। इकर से साफ प्रमाणित हुआ थे कि उमन आदिवासी ना लगे। उमन हिंदू धर्म माने, उमन के अलग भाषा बोली भी नखे, जेकर से पता चली कि उमन अलग रीति रिवाज चाहे संस्कार रहे वाला आदमी है। उमन के रीति रिवाज ब्राह्मण मन के रहे और जे भाषा बोले ना, वो भी ब्राह्मण मन के रहे, तो उमन ब्राह्मण मन के रे असली वंशज है। उमन के विशिष्ट कोनो लक्षण नखे, जेकर से उमन आदिवासी के रूप में अपने के घोषित करे सकबे। ना ही विशिष्ट प्रथा। उमन के सब कुछ हिंदू धर्म से चलेला। जियोग्राफिकल हिसाब से भी उमन अकेला न कहें। उमन के साथ में उमन के जाति गोष्ठी बिहार, छोटा नागपुर में ही बहुत हैं, बिहार, उत्तर प्रदेश, सब जगह में है। उमन के रिश्ता नाता बिहार, उत्तर प्रदेश के कुर्मी मन से चलते आए, मगर जबरन एसटी के मांग करत हैं। आरएसएस के द्वारा संचालित हुआ हैं कुर्मी मन और उमन आदिवासी मन के दबाई के रखे के लगी कोशिश करत हैं। ये दबदबा बनाए के रखे के लिए आरएसएस उमन के सहायता भी करत है। आरएसएस, ब्राह्मण मन ई काम के करत है, ताकि आदिवासी मन अपने से आगे बढ़े नहीं सकबे और उमन एक दिन ब्राह्मण मन के दबाव में आ जावे और पढ़े लिखे में आगे बढ़े नहीं सकबे। पढ़े लिखे में आगे बढ़े नहीं सकबे तो उमन बड़का अधिकारी नहीं बनबे, उमन समझदार भी नहीं बनबे और उमन बाध्य हो के ब्राह्मण मन के, आरएसएस के गुलाम बन के रह। यह चाहते हैं आरएसएस, बीजेपी और ब्राह्मण मन और सेकर उमन कुर्मी मन के यूज कराते हैं आदिवासी मन के ऊपरे, ताकि आदिवासी मन हमेशा कुछ ना कुछ करते रह पाए, उमन पढ़े के दिशा में ध्यान देवे नहीं सकবে। राजनीतिक, शैक्षिक और आर्थिक रूप से आदिवासी मन के कमजोर करे के ई प्लान है के, ताकि ब्राह्मण मन छोटा नागपुर तथा झारखंड में राज करे सकते, आदिवासी मन के अपन गुलाम बनाए के रखे सकते और ई काम के कुर्मी मन के द्वारा करल जाते। यह काम आरएसएस, बीजेपी, ब्राह्मण मन असम के आदिवासी मन के ऊपर भी करते आवत है। असम के चाय बागान में कार्यरत आदिवासी मन के गुलाम बनाए के रखे लगे हमेशा कोशिश कराते हैं। असम के आदिवासी मन के आदिवासी नहीं कह के उमन ओबीसी दर्जा देवत है, ताकि ओबीसी बनाए के उमन के गुलाम बनाए सके। एसटी स्टेटस एखन भी नहीं देवत है, ताकि आदिवासी मन शिक्षित हो नहीं सकबाए, समझदार नहीं बने सकबाए और उच्च पदाधिकारी नहीं बने सकबाए। यह आरएसएस और बीजेपी के प्लान है। अब अगर आदिवासी मन के बचे का है, तो पूरा भारत के आदिवासी मन के एकजुट हुई के अपन आदिवासी पार्टी के वोट दे के जिताए का है, ताकि आदिवासी पार्टी आदिवासी मन के बचाए सके और आरएसएस चाहे बीजेपी मन के छोड़े का है। आज के वीडियो में राउर मन के का प्रतिक्रिया है, सेके खबर में कमेंट में जरूर बताओ। वीडियो के लाइक कर देबा, शेयर करबा और कमेंट भी जरूर करबा। अगर आदिवासी संगी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर देबा और बेल आइकॉन के भी बजा देबा, ताकि मोर वीडियो राउर मन तक तुरंत पहुंच सके। अगले वीडियो में फिर मिला। जोहार।